योगदानया कदर यासें, अले आवंलि नं नेपाल भाषा साहित्यया थीथी कथंया विकास जुयावनेमा धइगु आजु ज्वनाः थौं स्वक्वःगु नेपाल भाषा साहित्य नखः जुयाच्वंगु दु। यानादीत इनाप यानाच्वना। अथे ज्याझ्वःया मू पाहां येँ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्यजुयात नं जि दबुलिइ झायाः आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। ज्याझ्वःया पाहां किपू नगरपालिकाया मेयर, नेपाल भाषा एकेडेमीया चान्सलर चित्तरञ्जन नेपालीजु, वय्कः नं थुगु ज्याझ्वःया पाहां खः। वय्कःयात नं दबुलिइ झायाः आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। अथे नेपाल भाषा मंकाः खलःया नायः नापं थुगु ज्याझ्वःया सल्लाहकार जनकवि दुर्गालाल श्रेष्ठजुयात दबुलिइ झायाः आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। अथे ज्याझ्वःया पाहां नेपाल भाषा मंकाः खलःया न्वकू नापं थुगु ज्याझ्वःया सल्लाहकार वरिष्ठ साहित्यकार मल्ल के सुन्दरजुयात दबुलिइ झायाः आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। नेपाल भाषा साहित्य नखः ज्याझ्वलय् लसकुस न्वचु तयादीत जि ग्वसाः खलःया न्वकू व नेपाल भाषा टाइम्सया सम्पादक सुरेश किरण मानन्धरजुयात इनाप यानाच्वना। ज्याझ्वःयात निन्हु थुसी न्ह्याकागु दु। थ्व निन्हु ज्याझ्वलय् छिकपिं सकसितं लसकुस याये। थ्व ज्याझ्वःया ग्वसाः नेपाल भाषा टाइम्स पत्रिकालिसे आबद्ध, उके शुभेच्छुक पासापिं ज्वनाः याःगु खःसां नं थ्व मूलतः छिकपिं सकसिगुं थ्व मंकाः ज्याझ्वः खः। नेपाल भाषा ख्यलय् साहित्य सिर्जना यानाच्वनादीपिं साहित्यकार पासापिन्त छथाय् तयेगु, नेपाल भाषा ख्यलय् सफू प्रकाशन यानाच्वंगु थीथी प्रकाशन संस्थातय्त छथाय् तयेगु, सफूया वितरण यानाच्वंपिं वितरक पासापिन्त छथाय् तयेगु, साहित्य सर्जकतय्त छथाय् तयेगु ज्याझ्वःया ग्वसाः जक वास्तवय् जिमिसं यानागु खः। थ्व मूलतः थ्व ग्वसाः जिपिं खःसां नं थ्व मूलतः झी सकसिगुं मंकाः ज्याझ्वः खः। साहित्यकार मथुरा स्यामीं च्वयादीगु स्यामीजी मथुरा धाःगु सफू, थुगु सफू वय्कःया आत्मकथाया सफू खः। अले सफू विमोचन यानादीत नेपाल भाषा एकेडेमीया चान्सलर चित्तरञ्जन नेपालीजुयात जिं इनाप यानाच्वना। थ्व झी मथुरा प्रसिद्ध, नांजाःम्ह झी मथुरा प्रसिद्ध स्यामीज्यू उपन्यासकार, बाखं च्वमियागु थ्व सफू आत्मकथा किसिमया सफू जिं उद्घाटन या, विमोचन याये धकाः जिं थःत तसकं लय्ताः। अले वय्कःया सफू खः नुगःया गुनगुन। वरिष्ठ गजलकार श्रेष्ठया गजल मुना खः थुगु सफू। अले थुगु सफू विमोचन यानादीत जनकवि दुर्गालाल श्रेष्ठजुयात इनाप यानाच्वना। नखः हनाच्वना। नेपाल भाषाया साहित्यया नखः हनाच्वना। स्वक्वःगु नखः नेवाः म्वानाच्वनाया प्रमाण सहित दनाः क्यं वइच्वना, थःत ब्वः वइच्वना। झी थुकथं हे थःथःके लित यानाः म्वाये फु धइगु खँ थौं तक झीसं गु वइच्वनागु दु, व सदां सदां वइवं वने फयेमा। थौं गुगु सफूया जिं थन विमोचन याना, व सफूया स्रष्टा नुगःया गुनगुन गजल सफूया स्रष्टा भूषण प्रसाद श्रेष्ठ जिं म्हसीके माःम्ह च्वमि मखु। वय्कः कविता च्वयादी, गजल च्वयादी, म्ये च्वयादी, वय्कलं बाखं च्वयादी, उलि जक मखु, वय्कलं झीसं सुनां मयाःगु ज्या नं यानादी। व खः 100 दँया नेपाल भाषाया कविता ब्वना ब्वयेगु, अले व थें तुं काख्यानपाखें नं 100 दँया हे बाखं छथाय् मुना ब्वयेगु व छम्ह व्यक्ति खयाः नं संस्थां याये मफुगु ज्या छम्ह जक व्यक्ति भूषण प्रसाद श्रेष्ठजुं यानादिल। व्यक्ति खयाः नं संस्था स्वयाः नं च्वइम्ह व मनूया सफू जिं थःगु ल्हातं विमोचन याये खन। थ्व जिगु भाग्यया खँ खः। अले लेखनपाखे वय्कलं जिं न्हाचः धया, गजल च्वयादी, तर गजल गजब जुइ छिकपिन्त। वय्कलं च्वयादीगु गुगु गजल मेपिनि थें जुयाच्वनी मखु। वय्कलं छगू छगूया अलग विशिष्टता ब्वयाः छगू छगू नेवाःतय्गु पहिचान थें जुइक बाखं च्वःसां वय्कःयाके अज्याः वये फः कि थःगु विशिष्टता ब्वयेगु छगू अलग गुण वय्कःयाके जिं खना। अले थ्व सफू गुगुया जिं छुंसां खँ कनेमाःगु खः, कने मफयाः नं दुःख मदु, छाय्धाःसा व मनूयात जिं बांलाक हे म्हस्यू। अय्जूगुलिं थ्व सफू निश्चय नं बांलाइ, ब्वना बियादिसँ। नमस्ते। अले सफूया नां खः गजलया सिद्धान्त व नेपाल भाषाया गजल। अले च्वयादीम्ह खः राजेन्द्र कुमार पुता। राजेन्द्र कुमार पुताजुयात जिं थुगु दबुलिइ ब्वनाच्वना। दकले न्हापां गजलया सिद्धान्त व नेपाल भाषाया गजल। अले थ्व नापनापं हे पुतां च्वयादीगु सुथसिया लिसः। यक्व थ्व खँय् चाहिँ छलफल चाहिँ यानातुं वना भाषायात थ्व लोकल पाठ्यक्रमय् गन थाय् लाक दुथ्याकेगु, झी संस्कृतियात गन थाय् लाक दुथ्याकेगु खँय् जिपिं यक्व छलफल नं जुया चाहिँ च्वंगु दु। थुके थौं जिं थःत लगय् जूगु चाहिँ छु दु धकाः धायेबलय् थ्व भाषा व साहित्य धइगु निता चाहिँ ब्यागलं खः। व झी थौंकन्हय् चाहिँ प्राथमिकता गुकी वनेमाः धकाः धायेबलय् जितः लगय् जूगु थ्व भाषायात झीसं चाहिँ दक्वसिबय् न्हापांक झी भाषा ल्हाइपिं यक्व मनूत दय्केमाल। येँ वइपिं गुलि नं मनूत दु, इमित न्हापांक साहित्यपट्टि मखु कि, इमित चाहिँ थ्व भाषाय् आकर्षण यायेमाल। भाषा कम्ति नं चाहिँ येँ स्वनिगः वये धुनेगु, थन चाहिँ नेपाल भाषा ल्हायेमाः धकाः इमित गय् यानाः अःपुक चाहिँ नेपाल भाषा झीसं स्यनेगु खः। थ्व प्रति चाहिँ झीपिं चाहिँ भचा चाहिँ न्ह्यःने वनेमाः थें। पत्रिकात यक्व दु। जिं ला साहित्य च्वये नं मसः, भचा भचा ब्वने जक सः का। मेपिं च्वइपिं यक्व दु। तर साहित्य गय् जुइमाः धकाः जिगु मनय् तयेबलय् झीसं भचा नैराश्यवादी नं दइच्वनी। गबलें गबलें थःगु खँ जक कनेगुपट्टि, मेपिं भचा उत्साहितपिन्त नं निरुत्साहित यायेगुपट्टि मखु, निरुत्साहिततय्त नं उत्साहित यायेगुपट्टि जुइमाल धइथें च्वं। झीसं न्ह्याबलें डाक्टरथाय् वनेबलय् नं, बिरामी वनेबलय् नं, व बिरामी आः जिगु ल्वय् लनि धइगु थें, उइत भतिचा दुनंनिसें आत्मबल बढे जुइगुपट्टि थें। अय् जुयाः झीगु साहित्यं नं गबलें गबलें यक्व निराशा बीगुपट्टि मखु, यथार्थ जुयाः नं नैराश्य मखु। व निराशा दुथाय् नं खिउँथाय् नं जः क्यने फु नि। अझ उइत उत्साह बी फु थें झीसं याये फत धाःसा व साहित्यया मू दइ ला। मनोरञ्जन थःगु थासय् दत, न्ह्याइपुकेगु थःगु थासय् दत, तर उकी नं भतिचा झीसं थ्व समाजयात न्ह्यःने यंकेगु दइ, झी स्वदेशयात न्ह्यःने यंकेगु दइ, थथे याना वंसा ज्यू। थ्व कुँ खिनेगु थःगु थासय् दत, कुँ खिनाः उकी सुझाव नं थ्व मजिल दि, थथे याना वनेमाः धइगुपट्टि दत धाःसा अझ व पूवनी ला धइथें दत। उकीपट्टि झी साहित्यकारतय्‌पट्टि ध्यान वंसा अझ बांलाइ धइगुपट्टि जिं ध्यान तया। थ्व सभाय् स्वक्वःगु थ्व नेवाः साहित्य नखलय् विमोचित जूगु न्हय्‌गुलिं सफूयात जिं नवाये धयागु जिं स्वयेबलय् थ्व थेंयागु जिगु अहोभाग्य मेगु छुं हे जुइ मखु। खतुं थ्व दुस्साहस खः। मस्यू वा, ग्वसाःखलकं छम्ह हे मनूयात विमोचित जूगु न्हय्‌गू सफू उइत कयाः नवायेगु पति भाला छाय् बिल खः। आः व गरायात न्ह्याक्व भारी क्वबिगुसा गरा लुरु लुरु वनी धइगु चाहिँ भावना जुइमाः। जिं नं नेपाल भाषाया छम्ह गरा कथं चाहिँ सेवक कथं जिं थ्व न्हय्‌गू सफूया भारी क्वबिया बिया। गुबलें गुबलें ला न्हय्‌गू सफूया च्वमिया नां प्रकाशक तक नं लुमंकेगु चाहिँ अःपु जुइ मखु। तर आः जिं थुइत छगू, जिगु लागि छगू प्रशिक्षण कथं नं जिं थन दं वया च्वमि भाजुपिं, खुम्ह च्वमि भाजुपिन्त जिं नवायेबलय् छिकपिनि सफूया विषयलय् कयाः गनं गुकथं च्वय् क्वय् जूसा जिं न्हापां हे क्षमा चाहिँ फ्वना। व जिगु गुगुं आग्रह, दुराग्रह वा पूर्वाग्रह कथं अथे यानागु मखु धकाः थुइकाबीत जिं इनाप याना। दकलय् न्हापां जि अभाग्य धाये कि मथुराकृष्ण साय्मि थुज्वःम्ह 102 दँ थ्यने धुंकूम्ह नेपाल भाषाया छम्ह वरिष्ठ आख्यानकार, वय्कलं च्वयादीगु पति, अले वय्कःया आत्मकथा जि साय्मि मथुरा, उइत कयाः जिं नवाये धयागु, आः उलि अप्वः गर्वया खँ मेगु छुं हे जुइ मखु। दकलय् न्हापां जिं चाहिँ आत्मकथा च्वयेगु चाहिँ गु साहस यानादिल मथुरा दाइनं, व हे जिं चाहिँ आपालं बांलाःगु पक्ष, च्वछाये बहःगु पक्ष कथं कनाच्वना। छाय्धाःसा नेपाल भाषाय् चित्तधरं जिगु जातः धकाः च्वयादिल। व नं पूवंगु पति वय्कःयागु चाहिँ आत्मकथा मखु। अथे हे चाहिँ मतलब भिक्षु चाहिँ महाप्रज्ञा, बौद्ध ऋषि महाप्रज्ञानं आत्मकथा च्वयादिल। व नं पूवंगु पति मखु। नेपाल भाषाय् आत्मकथा च्वःपिं च्वमित तसकं हे म्हो, उखे मध्ये मथुरा दाइ छम्ह। न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्।